राम राम भाई सारे बाहण भाइयां नै। थारी लाडली बाहण एक और बहुत बढ़िया वीडियो ले आई है। तो हे राम, बणा दे सारे काम मेरे भी। देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और भली करेगा, वो भी अपने लिए करेगा, किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो भाई, बड़ा कसूता प्रचलन चाल रहा है आजकल जमीन बेचण का। जमीन बेच का शौक पूरे करण का बहुत बड्डा ट्रेंड हो रहा है। हर दूसरे घर में, हर चौथे घर में, एक घर नै छोड़ के तीसरे घर में या कहाणी घटती आवै है कि दादा की कमाई हुई जमीन नै बाबू बेच दे है, बेटा फॉर्च्यूनर ले ले है, बुलेट ले ले है, और बड़ा फोन ले ले है, काम काज कुछ करते नहीं। Our new सोचै है अपणी पीढ़ी सही सलामत गुजर जावै। जमीन बेच के ऐश करण का you trend बहुत ही ज्यादा बढ़ रहा है, खासकर म्हारे हरियाणे में। म्हारी जमीन चली गई सारी, म्हारी जा जमीन नहीं रहेगी तो फिर खावेंगे के? जमीन तो ये म्हारा रात का गहना है कि हम इसमें अपना रोज का खर्च काढ सकें, अपना पेट भर सकें और अपने डांगरां का भी पेट भर सकें। या तो म्हारी धरती माता है, इसमें कितना ही उपजा लो, उतना ही या म्हारे ती देवेगी। कहा करें ना कि भई धरती में तो सोना भी कमाया जा सके है, तो वो मेहनत करके कमाया जा सके है। इब ये कमाण लागे बेच के, इब बेच देंगे, सोने की चैन करवा ली, सोने की गुट्ठी करवा ली, ओड बड़ा फोन ले लिया, नीचा गाड़ी ले ली, चुतड़ा तळा बाइक आगी, नफर्याम। उनके ताड़े का कोई रंता है कोनी। फिर बाप ना देवे तो बाप का फिर सीधा आड़ै नू कह, टिटुआ बोचेंगे तेरा, जै तन्नै जमीन नहीं बेची तो तन्नै रात नै मारेंगे। इतना भूंडा बेघन हो रहा है इन बालकां का। और फिर सारा सारा दिन बैठकां में बैठ कर नै होक्के नै फड़फड़ाए जाएंगे, गुड़गुड़ाए जाएंगे और भरे जाएंगे उड़ै चिलम। घरां डांगर का जेवड़ा कोनी घालै हैं। घरां आए पाछै न्यू भी कोन्या के ले म्हारी बूढ़ी माँ हो रही है तो दो कप चाय बना के दे दे। डांगरां नै जोहड़ पे प्या ल्यावां, नहवा दें, गर्मी हो रही है ना। सारी हाण उस बैठक में बेरा नहीं के आया रहे, उन बैठक में, उन लफंडरबाजियां में, उन लफंडरां में बैठेंगे और सांझ के फिर उस गाड़ी के ऊपर बोनट पर धर के बोतल खोल कर बोतल पीवेंगे। उनके ताड़े का कोई नहीं। राजा जिसे ख्याल आपै हो ज्या है, जब गोज में रुपया हो ज्या है। ये रुपया जब जाट कै धोरै आया या जमींदार कै धोरै आया या फिर धरती बेच्या ओड़ रुपया, भाई किसे का भी नहीं डट्या करता। वो तो कुड़कुड़ाया करे, वो तो न्यू कहा करे कि मन्नै बरत ल्यो। समझ में आणी चाहिए या बात। मैं एकले जाटां नै नहीं कहती, जो भी धरती बेचे है, मेरा भाई, जो भी धरती बेचे है ना, तो वो बेच के नै सब कुछ कम कर दे है अपना। वा धरती बेच के उतनी धरती ली भी नहीं जाती, क्योंकि लेण की नीत कोनी। नीत तो न्यू कि रुपया तै गाड़ी घोड़ा। जो जमीन हमनै खरीदी नहीं, हमनै वा कमाई नहीं, उसनै क्यों बेच के ऐश करनी? एक ट्रेंड हो रहा है, जमीन बेचो और ऐश करो। अंधाधुंध शौक हो रहे हैं कि हमनै हर चीज म्हारे घर में अवेलेबल चाहिए। घर में वाईफाई भी लाग्या होना चाहिए, गाड़ी भी होनी चाहिए, मोटरसाइकिल भी होनी चाहिए, होक्का भी होना चाहिए, होक्के में तमाखू आवै वो भी होना चाहिए फुल मात्रा में। सांझ के बोतल खोलण के रुपये गोज में होने चाहिए। ये फरमाले क्यूकर पूरे होंगे? किते काम करके तम राजी नहीं, किसे का भी काम करके राजी नहीं, किते कंपनी में काम करके राजी, प्राइवेट धंधा करके राजी नहीं। के काम करेंगे? प्रॉपर्टी डीलर का। धरती खुद की बिकगी, प्रॉपर्टी डीलर बन गए। के बैंगन के प्रॉपर्टी डीलर बन गए? पीण का अड्डा बना लिया। मेरे भाई, जुणसे प्रॉपर्टी का काम कर रहे हैं ना, उल्टी सीधी मत सोचियो। मैं एक वीडियो बना रही हूँ सिर्फ समझाण खातर कि जिसने अपने घर की धरती बेच दी, पीसे आ गए उसकै धोरै, फिर वो अपना डीलरी का काम शुरू करते हैं। सारे नहीं होते, पर जो जमीन बेच के ऐश करना चाहवै हैं, जो जमीन बेचो और ऐश करो का नारा देवै है ना, उनके लिए कहूँ मैं। किसे नै बुरी लागे तो भाई लागे जाओ, पर या बात झूठी कोन्या, सच्ची है कि कित्ते भी जाके देख ल्यो, जिसकी गोज में रुपया होगा, जो ये आवारागर्दी और हुड़दंगबाजी करते हैं ना, सारे सारे दोफारी उड़ै पड़े रहे, होक्का पिए जां, सांझ के बोतल खोल कर नफरियाम, घरां काम करना नहीं, कड़े तै आवैगा, के खाओगे आगे? जमीन, म्हारे बड़े बूढ़े न्यू कहा करते, जमीन म्हारी माँ हो है, इसनै कदे भी बेचियो मत। यो थारा इसा रोजगार है कि यो थारा पेट कदे भी भूखा कोनी रहण दे, अगर तम इसमें मेहनत करोगे तो। खेती का काम तो छोटा लागण लाग्या, करें क्यूकर? इब तो शौक हो गए पूरे बड़े बड़े, के जमीन बेच के बड्डी कोठी चुणवा दो, अर कोठी के आगे गाड़ी भी खड़ी होणी चाहिए, अर डांगरां ने बेच दो, गोबर कुण गेरेगा, कुत्ते पाल ल्यो, इतने बड़े बड़े ऊंचे ऊंचे कुत्ते पाल ले हैं। शौक देखो कितने बढ़िया, कुत्ते का भी तो गू ठाओ हो, भैंस का चोथ ठांदी हाणा थारी इसी तीसी होवा है। ऊं तमने दूध दही सब कुछ चाहिए, मक्खन भी चाहिए खाण ने। फेर थारे फरमाले कित आवे, जाड्यां में तमने गूंद भी घालण ने चाहिए, गूंद घाल दो, किते बेलगरी के लाडू घाल दो थारे खातर, किते खोए काढ़ दो। अर ऊं भैंस्यां ने बेच के तमने कुत्ते बांध लिए कि कुत्ता बारणा आगे बंध रहा है, कोठी चिणी खड़ी है, गाड़ी खड़ी है, बुलेट मोटरसाइकिल खड़ी है, बस थारे ताड़े का तो कोई नी। अर धोरै कुछ नी, भीतर बड़ के देखा तो पीपे में चून नी पाओगा। लोन पर सब कुछ, लोन पर सब कुछ, भरते भरते उम्र बीत जाएगी थारी, जावा तमने खावेगी। शर्म की बात है या बहुत बड्डी। जमीन बेचो, ऐश करो, खरीदी थी, कमाई थी जमीन किते तै, डूब के मर जाओ। बेच कर जमीन ऐश कर ली, शौक पूरे कर लिए, घर बना लिए बढ़िया सुथरे। अर भाई, भैंस्यां ने बेच के तम कुत्ते बांध ल्यो हो। फेर तड़के चालेंगे सैर करण, गेल कुत्ते ने लेके जाएंगे। उस टाइम डांगर भी घेर में बांध के आए जा सके हैं, जोहड़ में पाणी प्या के ले आए जा सके हैं, लेकिन उनमें शर्म आवे है। कच्छे कच्छे में हांडेंगे, कुत्त्यां ने हाथ में पकड़े, अर भैंस बांधण में शर्म आवे, दूध पीण में शर्म नी आंदी। ईब नू बताओ, फेर थारे अपणी छोरी कुण देगा? छोरी देखण आले आवेंगे, थारी कोठी ने देखेंगे, थारे घर में बंधे कुत्ते, गाड़ी, घोड़े, सब कुछ देखेंगे। फेर नू तो पूछेंगे, छोरा के काम करे है? छोरा तो कुछ कोनी करता, धरती पे करी है, पीसे भतेरे हैं। बेटी का बाप नू सोचेगा, पीसे तो ये धरती के बिके होड़ तो चार दिन चालेंगे, चार दिन के चोचले पाछे फेर तो थारी छोरी आड़े भूखी ए मरेगी। सारी बेरोजगारी का ठीकरा फोड़ेंगे सरकार पे कि सरकार ने नौकरी नी काढ़ी, सरकार ने न्यू नी करया, सरकार ने न्यू नी करया। सरकार थारे चूतड़ धोण आवेगी? थारे में के करतब है? करतब करो ना, कोई काम छोटा बड़ा नी होंदा, नीयत होणी चाहिए करण की। घर में भी चार भैंस बांध के दूध बेच सको हो, किते जाण की जरूरत है कोन्या। इतनी खपत है दूध की भी। करे कौन? सारा दिन माँ बेचारी हांडे जाएगी, किते नून तन, किते गोबर पाथेगी, किते भैंस्यां ने वो करेगी, किते नून करेगी, किते नून करेगी, सारा किते खेत में ते ल्याणा है, वो गेरणा है, वो करणा है। नहीं, समझ है हमारी कि हम यो काम करण के हैं, नू कर रहा होंगे, खोए पर कर लखावेंगे क्या तई? उनने कर्जा ले रख्या थारे पे, थारा पेट पालन का। बुढ़ापा में तम उनका लात मारोगे, पी के ना मूत, मूत भी पीणना चाहिए, होक्के भी चाहिए गुड़गुड़ाण ने, होक्के पीवेंगे, रील बनावेंगे, रीलबाजी करेंगे, किते नदियां पर जावेंगे, नहावेंगे, किते किते मरेंगे, जाएंगे, किते कुआं में कूदेंगे, किते, मतलब हुड़दंगबाजी, कोरी हुड़दंगबाजी। इस चीज ते कुछ नहीं आना जाना। ना किते कोई लाइफ बनाते, सिर्फ न्यू है को फलाने का छोरा न्यू करे, धकड़े का न्यू करे, मकड़े का न्यू करे, सारे नाश की टट्टी। इसी पंचायत बैठेगी, इसी इसी बड़ी बड़ी बात है, टांग पर टांग धर कर न्यू बात करेंगे, जणु तो इनके ताड़े का कोई नहीं, इनता बड्डा पंचायती कोई नहीं। और घरां में भैंस की धार काढ़ण का वो नहीं, अगले काढ़ के दे दे, एक आधी अपनी माँ का हेल्प कर दे, नहीं। फिर थारा अपनी छोरी कौन देवेगा भाई? क्यूकर थारा ब्याह होगा? ब्याह भी चाहिए तमने, सारा काम भी चाहिए, सारे फरमाले भी चाहिए तमने। गाड़ी, हम नी कहते गाड़ी लेणी भूंडी बात सै, कमाई को ल्यो। हम नी लेंदे मोटरसाइकिल लेणी भूंडी बात सै, ल्यो, कमा के ल्यो। काम करण की नीयत राखो अपनी, उस नीयत ने क्यों राखो कि तम धरती बेच कर ऐश करोगे? धरती बेचो ऐश करो तो बहुत आसान तरीका है उभरण का, अमीर बनण का, पर वो थोड़े दिन का अमीरपणा है मेरे भाई, जिंदगी भर गरीबी दे जाए। इसी अमीरी कोई काम की ना है मेरे भाई। आवेंगे छोरी आले, देखेंगे थारे ठाट बाट ने, पर पूछे ते गे ना कि छोरा के काम करे है, छोरी ने कमा के खुआ सके है या नहीं खुआ सकता। सोचण की बात है, कोई काम बड़ा छोटा नहीं होता, काम करण की नीयत होनी चाहिए। अगर थारे में काम करण की नीयत है ना, तुम छोटे काम ने भी बड़ा कर सको। अगर किसे भी तरीके तै अपनी जमीन बेचण पे बात आ जा ना, तो जमीन बेचण तै बिल्कुल दूर रहना चाहिए, जमीन बेचनी नहीं चाहिए। अगर कोई ज्यादा इमरजेंसी है या कुछ भी है, सरकार एक्वायर कर रही है या कुछ भी है, अगर तमने जमीन बेचनी भी पड़ जा तो जमीन के पीसे पे ऐश मत करियो, जमीन लेने की सोचियो आगे भाई। जमीन कमाई नहीं जाती, ना ली जाती, इतनी महंगाई का टाइम में गुजारा करना बहुत मुश्किल है। और या जमीन तो वा जमीन है जो हमारा पेट भरा है। या तो बेरोजगारां खातर एक रोजगार है कि इसमें हम करके खा ले हैं। जमीन कदे भी नहीं बेचणी चाहिए। जमीन बेच दी तो फिर थारे धोरै रह गया के? कुछ भी नहीं रह्या फिर तो थारे धोरै। हद की बात है या, बहुत बड्डी हद की बात है कि जमीन बेच के ऐश कर ली, फिर आगे बहू की तम बाट देखो, कड़ तै थारा वो होगा, खत्म हो जाएगी कहाणी सारी, कित्ते कुछ नहीं रहण का। सब तै बढ़िया बात बताऊं, कोई काम करो, चार भैंस अगर घरां बांध ली ना, वो भी एक बिजनेस है। और नहीं, छोटे मोटे बहुत बिजनेस इसे हो रहा। आजकल तो ऑनलाइन पे इतना ट्रेंड चल रहा है ऑनलाइन बिजनेस खोलण का, कुछ भी काम करके खा सको हो। अपनी कमाई का करें ना, गाड़ी घोड़े और बिल्डिंग खड़ी करण में औकात नहीं बनती। औकात बनेगी अपने कर्म तै, अपनी नीयत तै, अपनी साफ नीयत तै काम करे तै। जो हमने कमाई तै कर दिया ना, उसमें म्हारी वाह वाही है कि भाई फलाने का छोरा इतना कमावै है, कमा कमा के प्लाट ले लिया, फलाने का छोरा इतना कमा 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 के कोठी गाड़ दी। ये हो है कमाई, ये हो है असली अमीरी। या ना होती कि जमीन के पीसे का तमने गाड़ी घोड़े र पत्थर लवा दिया और फलाना करवा दिया। कमाई का लगवाओ और उस घर में रह के देखो कितनी शांति मिलेगी। बाप की कमाई नै खा जाओगे, बाप की जमीन नै बेच दोगे। मेरे भाई, खुद भी कमाणा सीखो। बुरा मानण की बात ना है, बहुत बढ़िया बात है। खुद कमाओगे ना, उन पीस्यां तै ऐश करवाओगे, थारे बाबू का भी नाम ऊपर होगा और थारा बाबू भी सर उठा के चालेगा। और जब तमने जमीन बेचकर सारे ऐश आरामां में खो दिए ना रुपये, तो थारा बाबू भी नीचे नै नाड़ करके चालेगा। शर्म की बात है या बहुत बड़ी। कोई मानो तो ज्ञान और ना मानो तो बकवास, वाए बात है, कुछ भी कह सके हैं। ये पीण नै तो रोज सब नै दारू चाहिए, पर आवे कड़े तै, कितने एक दिन आवेगी? एक दिन तो अंत होणा ही है। फिर वीडियो अच्छी लागे तो लाइक शेयर जरूर कर दिया करो। राम राम सारे भाइयां नै, सारी भाणां नै, सारी काकी ताइयां नै।